कांदुची राधा बाजिले बंसी कांदुची राधा बाजिले बंसी कांदुची राधा जमुना साजिला मोहर नई कदम्ब फुटिब नहीं जमुना सजिला लोहर नई कदम फुटिब नहीं पपुर हेला चारिआडे पपुर हेला चारिआडे प्रेमर पुराण रहिला बाजिले बंसी कांदुची राधा बाजिले बंसी कांदुची राधा बाजिले बंसी कांदुची राधा बाजिले बंसी कांदुची राधा हे मोर विद्वान मंडली जेते बेले राजांकर 350 आनी जाइथिले शिव मंदिर को अच्छा भगवान को पूजा अर्चना करबा निमंत्रण बेस आज्ञा सानरानी कलावती को हाँ 350 आनी मध्यरु सानरानी कलावती को बेस आज्ञा सत्य करे ताको आज्ञा अनुमोदन मागी छंती हाँ हाँ हे मोर विद्वान मंडली हे बापा मां माने जेते बेले भगवान को मनुष्य जन्म देछि बेस ठीक भलो काम करे को चेष्टा करो आज्ञा माने हैं ठीक भलो काम करे को चेष्टा करो अच्छा अच्छा मनुष्य जीवन कते दिन बंचेबा हाँ 2.5 दिन खेल बेस केही रही नाही रहिबे नाही कि भवरंग भूमि तले सर्वे निज निज अभिनय सारी बाहुड़ी बेकार बोले समस्तंकर पाली आसीबो आज्ञा माने बेस बेस आमे दिने वृद्ध होई जिमा हाँ हमरो बाल पाची जीवो अच्छा दांत झड़ी जीवो बेस आमे दिने घरे पड़ी रही मा हाँ हाँ हैं समस्तंकर पाली आसीबो तो भलो काम करे चेष्टा कर आज्ञा माने कथारे अछि अरे भलो काम करी दिने बंची थिले दुजे बंची थिला परी मुंड काम करी जुगे बंची थिले मरी गला संगे सरी भलो काम करी दिने बंची थिले जुगे बंची थिला परी मंद काम करी जुगे बंची थिले मरी गला संगे सरी तो हे बापा मां माने हाँ ठीक भलो काम करिया को चेष्टा करो अच्छा अच्छा इस जीवन केते दिन बंचीबा आज्ञा हैं लक्ष्य देबे हाँ हे मोर विद्वान मंडली बेस जेते बेले भगवान हमको जन्म दैछंती देछंती ठीक भजन कीर्तन न करो हाँ हरि कथा टिके श्रवण करो बेस एई कली जुगुर मुक्ति पाई मा आज्ञा मुक्ति पाई जीवा हैं हाँ हे बापा मां माने अच्छा हे श्री राम नाम सारो रे कृष्ण नाम सारो रे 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 राम नाम सारो मोनो कृष्ण नाम सारो रे राम नाम सारो मन कृष्ण नाम सारो रे दुनिया ओ सारो भाई दुनिया ओ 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 सारो रे कीर्तन करो रे भाई कीर्तन करो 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 भज रे मन सीताराम जप रे मन राधे श्याम भज रे मन सीताराम जप रे मन राधे श्याम भजिले पाइबु रामचंद्र
বেশ বেশ সব বড়ই দিন রখিল টিকে ভজন কীর্তন কর আচ্ছা হরি কথা টিকে শ্রবণ কর বেশ বেশ কলিযুগরে মুক্তি পাইমা এ বাপা মা মানে আজিকালি বাপা মা মানে কোন করছন্তি আরে সানো সানো মানে বড় কু মারিবে এ সানো সানো মানে বড় কু মারিবে এ শাশু কু মারিবে বহু আরে কুমাকে অসতের মিল লাগিব ফটা তো লাগিব বহু সীতা ঠাকুরানী অসত্য হইবে পর্বতে ফুটিব কই এ মালিকার কথা অন্যথা নহিব মনে রাখিথাও ভাই সানো সানো মানে বড় কু মারিবে শাশু কু মারিব বহু গুয়া ঘি অসত্য আমিল লাগিব খটা তো লাগিব মহু এ মোর বিদ্বান মণ্ডলী সীতা ঠাকুরানী অসত্য হইবে পর্বতে ফুটিব কই মালিকার কথা অন্যথা নহিব মনে রখিথাও ভাই এ বাপা মা মানে কলিযুগ মারি আসিলানি তো হে মোর বিদ্বান মণ্ডলী মଣିষ জীবন কেতে দিন বঞ্চিবা টিকে ভজন কীর্তন কর হরি কথা টিকে শ্রবণ কর এই কলিযুগরে মুক্তি পাই মা বাপা মা মানে তো হে বাপা মা মানে যেতেবেলে ভগবান আমাকে জন্ম দেইছি টিকে মা বাপাঙ্কর সেবা কর আচ্ছা আচ্ছা প্রথম কাম হেলা গিয়া প্রথমরে মা বাপাঙ্কর সেবা কর বেশ তারপরে ভগবানଙ୍କର দেবতাଙ୍କର সেবা করিবা আজ্ঞା বেশ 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 প্রথমরে নিজ মাতা পিতাଙ୍କର সেবা কর নহলে কোন হবো এ মোর বিদ্বান মণ্ডলী আচ্ছা এ 7 দিন 7 রাতি লো বউল সূর্য ন হইবে দেখা এ বিলুয়া কুকুর ঘরে পশি যাবে কেই ন কহিব কথা সর্প মানে পড়া টেকিল বউল দাণ্ডরে করিবে খেলা এ মালিকার কথা অন্যথা নহিব আসিলানি সেই বেলা 7 দিন অন্ধার হবো আজ্ঞা বেশ বেশ 7 দিন 7 রাতি লো বউল সূর্য ন হইবে দেখা বিলুয়া কুকুর ঘরে পশি যাবে কেই ন কহিবে কথা সর্প মানে ফোড়া টেকিল বউল দাণ্ডরে করিবে খেল মালিকার কথা অন্যথা ন হব আসিলানি সেই বেল 7 দিন অন্ধার হবো আজ্ঞা বেশ বেশ এই কলিযুগের দিনে 7 দিন অন্ধার হব কাইকি আজ্ঞা সত্য যুগরে 7 দিন অন্ধার হইছিলা ত্রেতয়া যুগরে আজ্ঞা 7 দিন অন্ধার হইছিলা দ্বাপর যুগরে 7 দিন অন্ধার হব কলিযুগের দিনে 7 দিন অন্ধার হব আজ্ঞা এইটা সুনিশ্চিত কথা তো হে মোর বিদ্বান মণ্ডলী কাইকি এইপরি ভুল কাম করিবা তোর সঙ্গে সঙ্গে আমার আজ্ঞা কিছু আপনার কাছে মঙ্গলময় নারায়ণ বেশ বেশ সে আজ্ঞাঙ্কর মঙ্গল বিধান করু শ্রীমান সত্য নারায়ণ গোলানন্দ সাগরে হরি বল সেই ধর্মর টঙ্কা ধর্মরে লাগু গোলানন্দ সাগরে হরি বল মা লক্ষ্মী তাঙ্করি গৃহরে বিরাজমান করন্তু গোলানন্দ সাগরে হরি হরি বল বিশেষ বর্ষ নারায়ণ পরমেদ গোলানন্দ সাগরে হরি হরি বল আহু এক আনন্দ সাগরে হরি হরি বল হে মোর বিদ্বান মণ্ডলী দেখুন তো আজ্ঞা সেই কলাবতী হচ্ছে আজ্ঞা পদ্মিনাথর ঝিও বেশ পদ্মিনাথর স্ত্রী আজ্ঞা আমি চিহ্নি পারিবা কি পরিভাবনা কেউ ঝিও পদ্মিনাথর স্ত্রী আচ্ছা আচ্ছা বাপা মানে আমার ঝিও মানে কেতে প্রকার অছন্তি কেতে প্রকার আজ্ঞা ভাই কম আছে আমার ঝিও মানে কেতে প্রকার অছন্তি এ মূর্খ ঝিও মানে আজ্ঞা 4 প্রকার অছন্তি এই আমার ঝিও মানে আজ্ঞা 4 প্রকার অছন্তি চুপ হ্যাঁ বাপা আমার ঝিও মানে আজ্ঞা 4 প্রকার অছন্তি পদ্মিনী চিত্রিণী শঙ্কিনী এবং হস্তিনী আজ্ঞা 4 প্রকার ঝিও অছন্তি ସବୁଠୁ ଭଲ ଝିଅ ଆଜ୍ଞା ପଦ୍ମିନାଥର ସ୍ତ୍ରୀ ସବୁଠୁ ଭଲ ଝିଅ ଆଜ୍ଞା ପଦ୍ମିନାଥର ସ୍ତ୍ରୀ ଆମର ଯଦି ଆମର ପୁଅ ପାଇଁ ଆମେ ବାହା କରିବା ଆମେ ପଦ୍ମିନାଥର ଝିଅକୁ ବାହା କରିବା ହେଲେ ଚିହ୍ନି ପାରିବା କିପରି ଭାବରେ କେଉଁ ଝିଅ ପଦ୍ମିନାଥର ସ୍ତ୍ରୀ କଣ ହେଲା ଚିହ୍ନି ପାରିବାନି ଚିହ୍ନି ପାରିବା ଏଇ ଝିଅ ମାନଙ୍କର ଗନ୍ଧ ଅଛି ଏଇ ଝିଅ ମାନଙ୍କର ଗନ୍ଧ ଅଛି
हाँ झील मन गंध अरे पद्मिनी पद्मगंधास्य क्षीरगंधास्य संकिनी वीरगंधास्य मदगंधास्य देखो बापा माने झील मन गंध देखु पद्मिनी पद्मगंधास्य पद्मियातर झील से सांगणतर न माखिले भी आज्ञा तांको देहरु पद्म फूलर वासना आसुथिबो पद्मिनी पद्मगंधास्य क्षीरगंधास्य चित्रिणी चित्रियातर श्री गोरस गोरस वासना आसुथिबो पद्मिनी पद्मगंधास्य क्षीरगंधास्य चित्रिणी संकिनी विनगंधास्य मदगंधास्य हस्तिनी के आमिष आमिष वासना दउथिबे ये जदी मोतुआले से झियो के जदी बियाह है छे भाषा पता नहीं खर्चा नहीं होनो नाकी वाला एई परि भाबे चिन्हि मारिबा एटा मारकिया जुग अछि हला मारकिया जुग मार खइबा आज्ञा बनैला हमर गुरु जना को एटा मारकिया जुग आई के मार खइबा ओए हो जदी हमें सुगल देखि जिमा बंधु करके वाला तुम प्रधानमंत्री जइछु अच्छा जइछु बंधु और के जनता को लागी बंधु देखि पहले हमर बंधु जुड़े ई जन पहले चौकी के पारी नहीं छ व्यवहार पाती चाह पान देले टोटी जग पहले हे लानो टोटी जा अच्छा पहले हे लानो आ का कम खाबो बसी जो झियो मा काम जेन होले तो देखि जनता कान दे गोडू धरी करी क्या और बुढ़िया दे मार बुढ़िया जुड़े मारी ने कान गोडू धरने बोल शिक्षा दोजे ओ मां वाला कान गोडू धरी के तू चाली छुछे हां जे धरे ने मागे छुई ने बा अच्छा आ जे तो के मुड़िया मारबा तुम्हें नाकी मारबा हो बोला बोले काना शुरू कर दिया है केरू के धरबा कुटी ने गेल क्यों देखिया टोटी का ओ झमन पागल से मार देबे नाकी मारबा ओ झमन पागल से मार देबे कोई का मार के ताले एटा हलानी जदी एटा हलानी आमे ताले अगुट उपमा देबा देखो बापा मां माने आमे झमन की परि भाबे चिन्हि बारिबा ए पद्मिनी पद्म निद्रास्य शीघ्र निद्रास्य चित्रिणी संकिनी घोर निद्रास्य गज निद्रास्य हस्तिनी बापा मां माने तुमर कथा पड़ी छे मां माने हे मां माने तुमर कथा पड़ी छे ठीक बेसी बेल जक सयन नै करबो ना बेसी बेल जक सयन नै करबो जदी बेसी बेल जक सयन करबो धरा पड़ी जीवो नै मां माने हमर ग्राहकर कथा नहीं मानबो सीबो हे रानी सुबे चुप ना मूर्ख बेसी समय सहीबार नियम न है ओए हो तुम जे कथा कहू तो पाला करी गयो हां केते बजे पाला करबो जी भाई 3-4 बजे 4 बजे बापरे चलो 4 बजे फोन करो पाला होय फोन करबा की मां माने तो बोलाबे घर के बोलाबे नहीं चार घर के से हां जीरे ये 4 बजे लो घेचंदा लाग स्वीकार करबा होय से केते बजे उठवा के हां कितने बेले उठिबे लौतिर दिनर 4 बजे नु सुइले सकाल राती सकाल 4 बजे नु सुइले केते बजे उठवा के जेन कितने बेले उठिबो दिनर 4 बजे ए 12 घंटा एटा धर्म न है बापा मां माने प्रभात समय मां माने उठी पड़िबे पद्मिनी पद्म निद्रास्य जेते बेले पूर्व दिगुर सूर्य देवता उदय हेले आज्ञा बेस बेल आपण माने बेडी देखिबे जेते बेले पूर्व दिगुर सूर्य देवता उदय हेले आज्ञा पद्म फुड पाखडा मेली पड़े ठीक सेमिति आज्ञा पद्मियातर झको उठा पड़िबो नाही से झ आज्ञा आपे आपे उठी नुरा छरा करबो प्रभात पद्मिनी पद्म निद्रास्य हां शीघ्र निद्रास्य चित्रिणी आज्ञा चित्रिणी मां माने टिके बुझि परजो तमर समर्पणी कथा बुझि होचे नहीं होगा हैं बुझते हैं बुझि होचे पद्मिनी पद्म निद्रास्य शीघ्र निद्रास्य चित्रिणी चित्रिणी आंतर तीर्थांग दरे टिके धक थाय आज्ञा से फटकिना उठी पड़िबो पद्मिनी पद्म निद्रास्य शीघ्र निद्रास्य चित्रिणी संकिनी घोर निद्रास्य आज्ञा संकिनी आंतर झियो से केते खाइबो केते नै बिना बिछणा आज्ञा शयन कर देबो बिना बिछणा आज्ञा शयन कर देबो ओई से ना भाग्या बोल बेते गज निद्रास्य हस्तिनी गज बलंते हाथी आज्ञा हाथी जे ऊपर शयन करे से ठीक सेमिति शयन करिबो जदी आमे झियो घर गले आज्ञा झियो घरे गोटे राति न रहिले जदी आमे झियो घरे गोटे राति रहिले आमे झर लक्षण जानि परिबा झियो केते बेले जाय शयन करूछि नहीं जान पारो एक नंबर जानि परिबा ई परू झियो घरे गोटे राति रहले आमे जानि परिबा बोला बंधु घर झियो घर राते रहे बंधु घर न जे रात्रि सुइले जानिस पा झियो केते बेले उठुछि जानि परिबानी नहीं पारो
নিপারো কাজ লাগেন যাও হ্যাঁ পয়লা করে যাই যা তুমি বন্ধু করকে পয়লা করে জল লাগি সে টুকল কে ঢোকাবার কে মাসে আছে আচ্ছা যা আসি দিয়ে বলি আমি বয়লা বন্ধু করকে বলা বন্ধু দেখি পাইলে কোমর বন্ধু আসি বলে বলে আচ্ছা আর তুমি আট বলে ভাগ উঠে খেলো না আর কথা চলি তো ভাব श्रीमान सत्यनारायण बड़ानंद एक हरि भक्ति तांकर दिन जो बोलानंद एक विशेष वर्ष नारायण परमेदलानंद एक धनवान बुद्धिवान ज्ञानवान कर बड़ानंद एक माँ बीणा पाणी बागदेवी सरस्वती विद्या भंडार प्रदान कर बड़ानंद एक आनंद एक आनंद एक पूजी वाला बंधु करके बंधु देखि मोर बंधु आसी जन बोले 8 बजे भात मुठे तुमे खाइ नलानो आ कथा होछो जे होछो केते बजाना जंचो राती 11 बजला अच्छा निश्चय बात जेते बेले बंधु सहित मिलन चली छी हां योर माका बोलछे ए ननी तोर ससुर एकान पुता पढ़े पुर सिपो आ पढ़े पुर उठु 3 बजे नो जहां पर रेडी करी तोर ससुर के देबो बोली शिक्षा दउची अच्छा हां मां बोला पढ़े पुर सिपला हां जेते बेले सिपला तुमे राती 12 बजे नो सीलो अच्छा शिक्षा हां सुइछो हां दिनर 12 बजे ना तुमे नी उठबा काना तुमे टुकेल देखि जे तुमे तो তাহলে এটা হেলানি আচ্ছা ঠিক আছে যদি এইটা হেলানি আমি তাহলে অগুটো প্রমা দেবা দেখো বাবা মা মানে আমি ঝিও মান কি করিবা ভাবে চিন্তি পারিবা কি আমি এ পদ্মিনী পাদ সমাস্য কেশ সমাস্য সংকিনী মুখ সমাস্য কোটি সমাস্য হস্তিনী पद्मिनी पाद सवास्य आजिकाली बापा माने पसंद देखुचंती आज्ञा हैं हां कि आजिकाली बापा माने पसंद देखुचंती किंतु पसंद रे किछि नाही होय किछि नाही झर गुण दरकार हैं पद्मिनी पाद सवास्य जे झर पाद सुंदर देखा जाउथबो देखो मा माने जे झर पाद सुंदर देखा जाउथबो এই 10টি অঙ্গুলি আজ্ঞা ভূমিরে লাগিদব হ্যাঁ হ্যাঁ এই 10টি অঙ্গুলি মাটিরে লাগুবার কথা পদ্মিনী পাদ সবাস্য লেখিলে আমার দীনকৃষ্ণ দাস আজ্ঞা রামরতন গীতারে প্রমাণ দেলে হ্যাঁ রামরতন গীতারে আজ্ঞা দীনকৃষ্ণ দাস লেখা প্রমাণ দেলে প্রমাণ দেইছন্তি কোন প্রমাণ দেলে কোন আরে গ্রাম পরিমল কেমতে জানিব ধুবা তুটে বসি থাই সুজনে হ ধুবা তুটে বসি থাই পাদ পরিমল কেমতে জানিব সবু চিরা তলে পড়ি সুজনে হ সবু চিরা তলে পড়ি সুজনে হ সবু চিরা তলে পড়ি হে মোর বিদ্যান মণ্ডলী গ্রাম পরিমল কেমতে জানিব ধুবা তুটে বসি থাই স্ত্রী পরিমল কেমতে জানিব বৃদ্ধ কালে গোড় ঘষি পাদ পরিমল কেমতে জানিব সবু চির তলে পড়ি বন্ধু পরিমল কেমতে জানিব দূর দেখি বন্ধু হসি পদ্মিনী পাদ সবাস্য আজ্ঞা মানে যে ঝর পাদ সুন্দর দেখা যাউথব হ্যাঁ যে ঝর পাদ সুন্দর দেখা যাউথব তাঙ্ক ধরু পদ্ম ফুলর বাসনা আসুথিব মুখরু মৃত ভাষা পরি কথা আসুথিব সে হচ্ছে আজ্ঞা পদ্মিয়াত্র ঝিও হ্যাঁ সে হচ্ছে পদ্মিয়াত্র ঝিও আচ্ছা পদ্মিনী পাদ সবাস্য देखिबे आज्ञा से झर पाद गुडा को सुंदर देखा जाउथबो अच्छा पद्मिनी पाद सवास केश सवास चित्रिणी आज्ञा चित्रियात्र स्त्री तांकर केश कृष्णंकर जो परि कुंचु कुंचा केश से झर केश गाय कुंचु कुंचिया थिबो हैं पद्मिनी पाद सवास केश सवास चित्रिणी बेस बेस संकिनी मुख सवास संकिनियात्र झर तांकर गोलाकार मुख आज्ञा गोलाकार चंद्रमा परि देखा जाउथबो हां चक्का मुह किंतु तांको दरे किछि गुण नाही हजरे बेस बेस कोटि सवास हस्तिनी हां देखिबे गोटे गोटे झमनकर अंटा आज्ञा कुंडला पर देखा जाउथबो हां हां ए अंटा आज्ञा सुंदर देखाय सुंदर देखाय एई परि भाबरे चिन्थि परिबा हां हां जेल कथाटे कहलो हां इटा बेडा गुडे पठेला टकला बेटी चिन्थि परिबा आज्ञा से कलावती होछि आज्ञा पद्मियात्रा स्त्री हां हां बिल्कुल एंता टुगल ठकालो हो एंता टुगे हां
तो ଯେତେବେଳେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆଜ୍ଞା ଅନୁମୋଦନ ମାଗିଛନ୍ତି କାହାକୁ କିଛି ନ କହିକି ହୁଦା ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ଭଙ୍ଗା ପଳଙ୍କର ଆଜ୍ଞା ଶୟନ କରିଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା ଏତିକି ସମୟ ଆଜ୍ଞା ରାଜା ଏବଂ ମନ୍ତ୍ରୀ ବର ଘୋର ଜଙ୍ଗଲରୁ ଶିକାର ନ ପାଇକି ନିଜ ଗୃହକୁ ଫେରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା। ଠିକ ଅଛି ଭଲ ଯିମା ଜଙ୍ଗଲ ଫେରୁ ସେଟା କିଛି ଛାଡୁ ନା ଫେରୁଛ ଟିକେ ଛାଡ଼ିକିରି ଗାମାଟା ଘ୍ୟାନ ଲଗେଇଥିଲୁ। ଠିକ ଅଛି ଚାଲୁ ଫେରୁ ନା କି ମୋର ଡେବ୍ରି ଆଙ୍ଗ ଫରକିଲା ନ ଆମେ ଏଥର ଘରକୁ ଫେରିଯିବା। ମୋର ଡେବ୍ରି ଆଙ୍ଗ ଫରକୁଛି ଏ ମୋର ଛୁଙ୍କୁ ଛୁମା ଗଲା ବାବୁ ଏ ମୋର